तशरीफ लाते हैं डॉक्टर मोहम्मद अल्ताफ़ साहब, इमाम पाक की बारगाह में अपनी हाजिरी पेश करते हैं। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या कलमा हक दा आन बचाया पीर अली दे बच्चे दीन दी खातिर कर लटवाया पीर अली दिया बच्चे दो जगते एहसान अली दे बच्चियां दो जगते है कलमा ते कुरान अली दे बच्चियां दा दो जगते एहसान अली दे बच्चियां दा जुल्फ वल्लैल अली खेडने वाले शहजादे शहजादे लाडा नाल नबी ने पाले शहजादे क्या लाडा नाल नबी ने पाले शहजादे कदी तोड़िया नहीं ओ मान अली दे बच्चियां दा दो जग ते एहसान अली दे बच्चियां दा है कलमा ते कुरान अली दे बच्चियां दा दो जग ते एहसान अली दे बच्चियां दा सानियाल नबी दा वर्गा रब ने होर बनाया नहीं इना वर्गा रब ने होर बनाया नहीं है जग तो वखरा शान है जग तो वखरा शान अली दे बच्चियां दा जगते एहसान अली दे बच्चियां दा है कलमा ते कुरान अली दे बच्चियां दा दो जगते एहसान अली दे बच्चियां दा जिंदगी दी गड्डी एक दिन रुक जानी ए दुनिया मुकदी आखर मुक जानी ए दुनिया मुकदी आखर मुक जानी रहना नाम निशान रहना नाम निशान अली दे बच्चियां दा
ਜਗ ਤੇ ਅਲੀ ਦੇ ਬੱਚਿਆਂ ਦਾ ਹੈ ਕਲਮਾ ਤੇ ਕੁਰਾਨ ਅਲੀ ਦੇ ਬੱਚਿਆਂ ਦਾ ਦੋ ਜਗ ਤੇ ਇਹਸਾਨ ਅਲੀ ਦੇ ਬੱਚਿਆਂ ਦਾ ਜਿਹੜੇ ਫਿਜ਼ਾ ਬਾਂਦੀ ਬਣ ਗਈ ਇਸ ਘਰ ਦੀ ਇਸ ਘਰ ਦੀ ਉਹਦੀ ਜੁੱਤੀ ਪਈ ਹਕੂਮਤ ਰਹੀ ਕਰਦੀ ਉਹਦੀ ਜੁੱਤੀ ਪਈ ਹਕੂਮਤ ਰਹੀ ਕਰਦੀ ਹੈ ਨੌਕਰ ਵੀ ਸੁਲਤਾਨ ਹੈ ਨੌਕਰ ਵੀ ਸੁਲਤਾਨ ਅਲੀ ਦੇ ਬੱਚਿਆਂ ਦਾ ਦੋ ਜਗ ਤੇ ਸੁਲਤਾਨ ਅਲੀ ਦੇ ਬੱਚਿਆਂ ਦਾ ਹੈ ਕਲਮਾ ਤੇ ਕੁਰਾਨ ਅਲੀ ਦੇ ਬੱਚਿਆਂ ਦਾ ਦੋ ਜਗ ਤੇ ਅਲੀ ਦੇ ਬੱਚਿਆਂ ਦਾ ਜ਼ਿਕਰ ਜੇ ਕਰੀਏ ਪੀਰ ਅਲੀ ਦੇ ਬੱਚਿਆਂ ਦਾ ਕਰਮ ਹੁੰਦਾ ਇਕਬਾਲ ਅਜ਼ਲ ਤੋਂ ਸੱਚਿਆਂ ਦਾ ਕਰਮ ਹੁੰਦਾ ਇਕਬਾਲ ਤੋਂ ਸੱਚਿਆਂ ਦਾ ਦੁੱਖ ਟਾਲ ਗੰਡਾ ਫਰਮਾਨ ਅਲੀ ਦੇ ਬੱਚਿਆਂ ਦਾ ਦੋ ਜਗ ਤੇ ਸ਼ੇਰ ਸਾਹਿਬ ਅਲੀ ਦੇ ਬੱਚਿਆਂ ਦਾ।